टीवी सीरियल ये रिश्ता का कहलाता है ए दिन दर्शक का खूब ध्यान अपनी ओर खींचताटे। सीरियल में जल्दी 20 साल के जनरेशन लीप आवे वाला बा, जेकर कई गो प्रोमो सामने आ चुकल बाटे। प्रणाली राठौड़ ए सीरियल में अक्षरा के रोल में नजर आवतली, जेके दर्शक का बहुत सारा प्यार मिलता। लीप के बाद प्रणाली राठौड़ का जगह प्रीति अमीन लेवे वाला बाली। प्रणाली राठौड़ एगो इंटरव्यू देली, जेमें उस शो से छोड़ने पर अपन फीलिंग बतौली। प्रणाली राठौड़ इंडिया फोरम के एगो इंटरव्यू दिहली, जेमें वो शो छोड़ने से लेकर ट्रोलिंग पर बात कैली। प्रणाली शो छोड़ने की फीलिंग पर कहली, हम पहले ही सोच ले रहनी कि ऐसा कुछ होखे वाला बा, हम एकरे खातिर तैयार रहनी, लेकिन अब इमोशनल होतनी। जैसे जैसे समय आगे बढ़ता हम इमोशनल ज़्यादा होतनी। हम अब अपनी फीलिंग के कुछ ना बता पाई, कुछ समय बाद हम अच्छे से बता पाई। एकरे आगे प्रणाली राठौड़ अपनी जर्नी के रोलर कोस्टर बतौली। प्रणाली राठौड़ से इंटरव्यू में आगे पूछल गई कि शो में जितना प्यार मिलल उतना ही तो ट्रोलिंग भी झेले के पड़ल। तो कहली, हमारी आँखी पे एगो फिल्टर लागल बाटे, हेट कमेंट वैसे ही ब्लर हो जाला। बहुत ज़्यादा प्यार मिलल बाटे और प्यार पर ही फोकस कल चाहतनी। हम नेगेटिव कमेंट पर फोकस करके प्यार देवे वाला के साथ अन्याय नहीं कल चाहत, काहे से कि शो में बहुत प्यार मिलल बा। ए मौका पर एक्ट्रेस अपकमिंग प्रोजेक्ट पर भी बात कैली। एक्ट्रेस कहली कि आगे के प्रोजेक्ट का कुछ पता तो नहीं बा, लेकिन जल्द ही मिलब कुछ नया भइले पर हम आपके बताई। ये स्टोरी पर आपका का कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रहीं ABB भोजपुरिया।